नाज़रीन न्यूज़ में खबरें सिलसिलो जारी है। वक्त कंदकोण में खबर ईंदड़ योम शहादत हज़रत अली अलैहिस्सलाम जी मुनासिबत सां ज़िले कश्मीर कंदकोण में सख्त सिक्योरिटी जा इंतजाम कया वञनि ऐं ज़िले जी दाख़िली ऐं ख़ारिजी रस्तनि ते हर ईंदड़ वींदड़ ते कड़ी नज़र रखी वञे। कोरोना वायरस खां महफूज़ रहण ख़ातिर समूरनि मुख़्तलिफ़ फ़िक्र जे आलमनि खे पंहिंजो किरदार अदा करणु घुर्जे त जीअं असांजा माण्हू एहतियाती तदाबीरनि ते अमल कनि। डिप्टी कमिश्नर कश्मीर कंदकोण मनोहर अली मिठियाणी अॼु योम शहादत हज़रत अली मुर्तज़ा करमुल्लाह वजह उणी खां 21 रमज़ान मुबारक जी इंतजामनि जे हवाले सां डीसी ऑफिस कश्मीर में डिप्टी कमिश्नर कश्मीर मनोहर अली मिठियाणी जी सदारत हेठ हिकु आला सतह ते इजलास कोठायो वियो, जंहिंमें ज़िले इंतजामिया सिंध रेंजर्स आईएसआर ताहिर पुलिस डीएसपी अंसार मिठियाणी ऐं वास्तेदार अमलदार ऐं मुख़्तलिफ़ फ़िक्र जे उलमान सगुन शिरकत के इजलास में योम अली जी मुनासिबत सां उलमान ज़िले में थींदड़ मजलिसुनि ऐं जुलूसनि बाबति इंतजामिया खे आगाह कंदे चयो त इन वबाई सूरतहाल खे मद्देनज़र रखंदे मुख़्तसिर प्रोग्राम तरतीब ॾिना विया आहिनि। इजलास खे ख़िताब कंदे डीसी मनोहर मिठियाणी चयो त 19 खां 21 रमज़ान शरीफ ताईं योम अली अलैहिस्सलाम मल्हायो वेंदो आहे। उन लाइ ज़िले कश्मीर कंदकोण में सख़्त सिक्योरिटी जा इंतजाम कया वञनि ऐं ज़िले जी दाख़िली ऐं ख़ारिजी रस्तनि ते सिक्योरिटी खे सख़्त कयो वञे ऐं हर ईंदड़ वींदड़ ते कड़ी नज़र रखी वञे। हिन टिनी तालुकनि जे असिस्टेंट कमिश्नरनि खे हिदायतूं ॾींदे चयो त 21 रमज़ान जे हवाले सां पंहिंजनि तालुकनि में जुलूसनि जे रूट ते सफ़ाई लाइट जो जोगो बंदोबस्त कयो वञे। हिन उलमान सगोरनि खे मुखातिब थींदे चयो त कोरोना वायरस पूरी दुनिया लाइ चैलेंज बणिजी वियो आहे। उन लाइ एहतियाती तदाबीरनि ते अमल करे मोतमार वायरस खां बची सघिजे थो। डीसी सेवको अमलदारनि खे हिदायतूं ॾींदे चयो त 21 रमज़ान जे हवाले सां कोई भी लोड शेडिंग न कई वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।